नुआ नुआ काम प्रेम नुआ नुआ काम प्रेम केते मधुर केते आदर नई कूले तुम आम नुआ नुआ काम प्रेम रोज नुआ नुआ काम प्रेम जुबक जुबती नुआ पुनी जनराती आज आम दुई जण नुआ नुआ लागे मन आज आम दुई जण नुआ नुआ लागे मन नुआ सुरती रसरे माती नुआ सुरती रसरे माती बीती जाऊ आजी दिन नुआ नुआ काम प्रेम रोज नुआ नुआ काम प्रेम हे नागकन्या बेलावाड़ी तुम प्रीति उपभोग कर शांति है मो जीवन आस ए नईबाल रे किस समय करिबा विश्राम ठीक अछि वृक्षधर आस ए जमुना नईबाल रे किस समय विश्राम नबा बुझिले मोर माँ बाप भाई भौणी माने भीम बेलावाड़ी प्रेम क्रीड़ा माती जमुना नईबाल रे बसी रही समय जो अमृत आनी पीएबार भीमसेन बंची से अमृत हांडी खोजा निमंते बासुकी नागराजर सिपाही गणे जमुना कूल को आसती देखी ये ना भाई बॉन्ड को कायला भाई बॉन्ड का मोर मार जो काई फोट फोट रे भाई कौन सरसला राजा घर भीतर होला अरे अमृत पांडे की चोरी कर धरी गला मोर मार नाम राखी लोग नीत नहीं पेटे भोग नहीं खोजी खोजी सकाल ले खोजनु देखनी पाइलार नहीं धरा तो पड़साला तार चमड़ा की टेबी गोट काम करा भाई तुम्हें जही बट खोजी देखा मुई बट खोजली नहीं है आले आले जातो धरा तो पड़साला
বাটি আসে না দেখি দেখ এটা আমার রাজার বেটি বেলাবালি পর দেখলানি এই তো এই মুন্ডে বেলার খরা के नदी वाले लोग बसी काय करसी ये दे तोले देखी तो कथा ई बोर्ड में चाको ना है गोदी लोग सोइला पर सही देला देखनी हैं ये सर हुआ दे अमृतांडिया दे खिड़की नहीं आए सब खाइलाছে ই চোর ছড়া কা খাই রেছি ছাড়ুয়ে ধরানি তাকে লখসরা উতা अरे सिनेमा रोई जा सिपाही माने तंग मार चकाई के तंकर भूल कोन কাজা तंकर भूल कोन तंग काई मारछ এই চোর আয় চুরি আনলা আছে আন্ডিকে ना सिचरनवंती কাইটা তো আয় सिचरनवंती এই চোর আই কোন তো ছায়া তো লুকসি আছে এই চোর ছড়ানো হইলে ना से अमृतांडी के मुचरी आड़ी মোরাইলা তুই কাই গাত তাকে লুকাই বিয়াস मु तंग बोलो पाउछ तंग छाड़ी दियो মোরাইলা ই বোর্ড মে তাকে এই তো বনে এডা সুন্দরা পিলা মন নাম ইলায়া দে বট বসলায়া এই বোর্ড মে চা পেট লুক বল পাই কি গলা আছে মনে আর রাজা সাঙ্গি রে তো কেডক কেডক রাজা মন के খেটাই রেতা তাকে মনে বল পাইছি আছে এই বোর্ড মে মন নাইছা মু তंग बोलो पाउछ छाड़ी दियो चली जा तमे এ সাড়ু কেন্দ্রি করিচ্ছে আমকে যদি না নেলে রাজা আমকে উল্টা লটকাই করে চাবুকতি মারছি মনে জেন্তি গির পর নেওয়ার আছে ধরা তো তাকে ধরা আই বাটলে ধরা ঘুচ রে নড় তোর সঙ্গে আমার কিছু কাম নেই ঘুচ अरे कोई नहीं मेरा चार दे तो साला चोर ये नसाई रे लीवे या आना गो ये बाबा ये मोर बेरिंग गला की केलता एमा ये साडू तोंगी के बुद्धि सुरता अछि कि नहीं ए चोर के मारा बना मुके गसरे बोर कस माने बोली संभाल ली रे बाबा हैं কাইটা ছাড়ু খিড়কি জুগলা আই আই বলতে ধরাই রেলি রে मोगे खिड़की जुगे रहता है देख कच की ना जाती बे এরে শোনা सागा আলে ছাড়ু গদা ধর পয়সা দেলে মুনাই ভর ধরা পড়লা বাইলে চোর আলে ছাড়ু গদা ধর পয়সা দেলে মুনাই ভর ধরা পড়লা বাইলে চোর ধরা ছাড়ু समस्या तक खाली कोई नहीं बुझिल दर्शक बंधु अमृत आंडी को भीमसेन महामंत्री बड़ा आश्चर्य कथा एड़े बड़ राजा खुआड़ भितर पशि कौ चोरसला अमृत हांडी के चोर नहीं जाइछि सेई हांडी खोजे बारे में जाय संदे सिपाही गणे चिंता लागुछि मने पर्यंत फेरे नै काहे के तमे मोटे चिंता करो नहीं नागराज सिपाही हातरे चोर निश्चय धरा पड़ी जीव खड़ बड़ कौशल चोर धरी हाजर करिवे हेई तो महाराज अमृत हांडी चोर को बांधी गणी नै आनचते ठीक अछि मामते ताको आसीबा ता टिके हम अपेक्षा करबा
बाबारे साटा पाटा बपुनिए नहीं माने के मोर मारन लोग तो के झिकी आलू माटिर चाम मन गला देखनी आते हैं দেখি দেখা মহারাজ ই চোর ছোড়া অমৃতান্ডিক চোরি নিলা চুকচুকা খাইলা কিনকি ফোন না বাঁচাইলা নে সাড়ু मारा मारा सबको नहीं नहीं नागराज मु किछि जानी नहीं से अमृतांडी सेठी केमिति गला मु किछि जानी नहीं मु चोरी कर नहीं विश्वास करंतु मते कौन कहलु तू किछि जानिनु कि चोरी करिनु ताइले से अमृतांडी तो पाखरे गला केमिति मिछ कथा कहउछु हराम जादे मु तोते छाड़ीबिनी ए समय मु तोते मारू मार जीवन मार देबे ए समय मारा बिना मारा नीच का कैसी साला बापा रह जा तांको मारनी बापा सही लोकटा निर्दोषी अमृतांडी को मु चोर नहीं तुली बापा मु चोरी करी तुली कौन कहलु से निर्दोष ताइले से अमृतांडी तू चोरी नहीं तुलो हां बापा मु से अमृतांडी को चोरी नहीं तुली तेबे काहे कि नहीं तुलो कहो बेला कहो काहे कि नहीं तुलो सुनंतु बापा अमृतांडी चोरी बा कारण कोई दोची कहो रे मां काहे कि नहीं तुलो कहो सुनो आहे तात को अछि सत तांका दस किछि नाही सुनो आहे तात को अछि सत तांका दस किछि नाही अमृत चोराई नहीं थिली मुई अमृत चोराई नहीं थिली मुई मुही से चरणी जान है पापा कहूची सुना ताको मारो नहीं अकारण है छाड़ी दियो बहन छाड़ी दियो बहन अच्छा ताहेले तू अमृतांडी चोर काई चोरी नहीं तुलो मां शुणु बापा कहछि जमुना कूଳରେ ଯାଇଥିଲି बापा स्नान କରିବା बुझिले बापा बागवाली को सहित बुझाइଥିଲେ जमुना कूଳରେ स्नान କରିବା ପାଇଁ एहार मुधार भासी आसुथिला एहार मुधार भासी आसुथिला मरी थिले विष खाई हे मोला सब पाई आमे उधार करिलु जाई मोला सब पाई अच्छा हे लोगटा ताहेले विष खाई मर जाइतिला रे मां हां बापा ए लोगटा विष खाई मरि जाइतिले बापा तांको कथा जानी अमृत को पानी पियाई देली जीवन बुझिले बापा अमृताड़ी पियाई लोगटा बची छथि तांको कथा जानी अमृत को पानी पियाई देली जीवन क्षेत्री कूले जात अटंती सीएत क्षेत्री कूले जात अटंती सीएत नाम ताको भीमसेन हे पंडु राजा नंदन अच्छा ये ताहले पंडु राजांकर पुत्र भीमसेन हां बापा तांको करी दिया कन्या दान हे बापा कहूची सुना
କଥା କହୁଛି ଶୁଣ ଧନ୍ୟ ଧନ୍ୟରେ ମଙ୍ଗଳା ବାଳି ଧନ୍ୟ ତର ନାରୀ ଜନ୍ମ ମଳା ମଣିଷକୁ ଦେଇ ଜୀବଦାନ ପତି ରୂପେ ଯେବେ କରିଛୁ ଗ୍ରହଣ ମୁଁ ଖାଇକି କଥା ତୋର କରିବି ଭାରଣ ନିଶ୍ଚୟ ଧୁଏ ବିମୋଚନକୁ ମୁଁ କରିବି ଗ୍ରହଣ ବାବୁ ମୁଁ ତତେ ବିନା ଦୋଷରେ ମାଡ଼ ମାରି ଦଣ୍ଡ ଦେଇଛି ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେ ବାବୁ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେ नहीं महाराज क्षमा मागी मत लज्जित करंतु नहीं ये साडू इटा भीमो आए पने फुटी खाए वालो केम काम के ना घसरे छेरी वटना जानतू हैं भीमोर ना सुन रलिया जी हद तक ये साडू हैं ओटरो फुटी खाएवा मानिया ओए ना बाबू आम पन तक ना जाने गिरी मार पीट कर देलू मार भी से लेवे चापेट भी देख मार से ना पेट भी तेरे कोबट ना रखनी ना साडू आम तो पाए पड़ बुआ जुआर कराना भोकवा उठो बाबू मानी उठो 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 ओए नानी ए बाबूजी बोलबा राय हैं ए नोनी तो आमर ले सान आवे तो बाबूजी बोल के लागू है भी नहीं कहे ने ओए तुम्हें नोनी काय लागूस ना ए आमर नोनी आम के दादा बोलू है ना दादा बोलू है ओए ओहो बोले ई माने ससुरा ओए आम एमन सुसरा ए दे बाबू आम के तू सुसरा मान बारा ए कौन बार जाए तेरे ले बोले ए सुसरा बांडा गुसरा आओ लो बोल बारा जो आई पुत्र खाए सुतर तो नहीं ना अरे नोनी তুই পনে পড় জাটিটায় মুন্ডে বেলাল সই উঠু বেলু দুবাটা না জানু আস এই লগর ঘরে গেলে পর্দায় উঠবার আয় দুয়ার বার বাড়ায় বাড়াই ছড়া চাট করবার আয় কোন দিনে গাই গোবর না মিললে আমার জয়মনর গোবরকে পন্নি করে ছড়া দেবার আয় পড়া বাহনা দিছি ये ना भाई ना হ্যাঁ काय बोललास জয়মনর গোবর না আজকাল তো আদ্রা গরু ধরছি ভাই ছটেছে গোবর ओहो ये ना माने खबर के सराय बटा मिया जी हसन दिए ना এই माने खबर सराय बटा এই দিনে এই ডকরি বড়াই নিসাড়ু काय करबी बाबू गाय गोबर तो ना मिलला তোমার বড়ুর গোবরকে ছাড়া দিবি যে বললা बड़ुर गोबर के ওই ওই বাসনা বাসনি না দেখি বলবাকে ও বে আসে লাভ বাবু বললা নি না ओ भी ऐसे ला बोल ওই ওই ये ना भाई ना हाँ। कौन बड़ा है ना এ কোনতির বড়াই না সরাগুড়ার বড়াই सोरा गुड़ार बड़े ওই ওই তার বাল পন কিনলা পাকিরলা पाखिर लावे ओए। डोकरी पराठा ওই ডগরি পরাটাই হলো বলো বৈরি পরা বনে আই तेरे तो गाय गोबर मिलेगी ना पारला रे माने गोबर के छड़ा मारते लावे ना ओए, नहीं ओए। नहीं नहीं ठीक कहता है महामंत्री चलो भीम बेलाबाल रो बाहागर कार्यक्रम अति धूमधाम रे करिबा परिचार তাহলে गणे নাগরাজ তাহলে तमे जाओ देशवासी को घोषणा दियो समस्ते भीम बेलाबाल रो बाहागर को आसीबे এদে মহারাজ কথাই আছে মনে দেহ মন করলা দিয়ারি আর বেটা মন করলা বুয়ারি এটা তো আমার ননি মন করলা জুয়াই আলে জো বিবাহ টিকা করু আরি আমার কাজে মাতর অজয় দেবগন লাগু হয় নিসাড়ু কয়টা? আর ফুলি মন দুই কাজ অজয় দেবগন अजय देवगन बोले बुझ के ना पारला তার বাল কাটি এনতি আজ কি নাই ফাড়া পড়া রু ভাই ओए के छेंडी कुकुड़ा ওই ওই সেন্ডি সেন্ডি छेंडी कुकुड़ा नहीं ওই ওই छेंडी कुकुड़ा को अजय देवगन ওই ওই बोले एती करते रे सिंधी हाँ, एती अच्छा करते अच्छा रे अच्छा नहीं। ले विवाह दिन काय काटे मारू आसो ना भाई ना এই দিনকে বলে কতরকে বারবার লোক মন কাজে ছেঁড়ি ओ আরে চপ जार जार दोत मन बोर को 70 का छेंडी ওই ওই आरी दोत नइला लक्ष्य বয়লার बोइल পানি টান কিনু কো সজাই দেব এটাকে एंती है नी ओए, ओए। अच्छा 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 अले जाते हो ना नी देखी देखी
মহাকালী কঙ্কালুড়ি মাতা খণ্ডকর কর ধরিয়া সই মাতা জগত জিতা জয় কালী মহাকালী কঙ্কালুড়ি মাতা খণ্ডকর কর ধরিয়া সই মাতা জগত জিতা বেনি হাতরে খড়গ ধরি মা কালী পাতাল বাসি কালী মা हे माँ काल रूपी माँ पाताल भैरवी प्रकट ही जमा आज पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी बुढ़ा को तो पाद तले मु बलिदान करी रक्त पी जमाई मान कंचा रक्त को रे रे पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी बुढ़ा आस प्रणाम कर भैरवी चरणे माँ भैरवी चरणे बलिदान करी तुम मान को आस बे आस जा हो मते पासरी देले पळेबी पळेबी बहुत झर झड़ा लगुची ये बाटू पळेबी रे बाबा किएटी पूजाई हेबो हे माँ बंची गला मनीष उठरे टिया कौन हसुछु मोर गुंडिया पानी अंधार होछि हसुछि उठे उठे ये बाटू पळेबी प्रभु मते दया करो प्रभु मते न देखंतु किए भाई माने देख से पापिष्ट बुढ़ा गला कुआडे बुढ़ा मरी गलानी रे बाबा 3 दिन या कोसा सरला आज को 10 दिन को ता दोसा काम हेबो आसो भोजी पूजा खाई के जीवो बुढ़ा को मने पक नहीं धन है सुंदरा मने याटू खसी पड़ेबी सोना मन देखी देवे हे बाटू पड़ेबी हे माँ चोर धरुची मते भाई माने खज से बुढ़ा को गला कुआडे हाँ भाई बेलाल छड़ा बुढ़ा बेसी फुटाणी मारुथिला भाई चलो खोजिबा से बुढ़ा को तो ये किल किल कर ले नहीं किछि कर ले नहीं मुई तो लुचली बे ए भाई ए बुढ़ा हंस माटू मोरी गली दे मुंजा तावे इे गले आरटी अच्छे कि सी बाड़े गले पुलिस वाला कुआटर पड़ेबी आमर पुलिस आज भी सांगे सामने बस दी कौन करी कुआटर पड़ेबी रोग मा कहीं एमती हो तुई भणजा दुसा ए भणजा ई बाटू आरम्भ कर ले तो 1 नंबर तितिरिया खेच 2 नंबर हम दुर्योधन भंजा 3 नंबर हम कर्ण भंजा मुझे भी 4 नंबर हाँ देखी भी सड़ा पापी दुर्मुखी सड़ा माने खाली सब बेले पर कपट चिंता कर तुम माने मु गोटे धर्मी बुढ़ा धर्मी डकरा मु खाली टिके बुद्धि दौली तुमको सहीटा पाप ए शकुनी को ये जेते बसंती समस्त ऋषा हैं
ଖାଲି ବୁଦ୍ଧି ଟିକେ ଦଉଥିଲି ମୁଁ ଆଉ ରେ ନାଗ ଛୁଆ ମାନେ ମାର ଏ ଶଳା ମାନଙ୍କୁ ଏ ମାନେ ମରିଗଲେ ମୁଇଁ ହେବି ହସ୍ତିନାପୁର ରାଜା କି ରାଜା ଜାଣିଛ ଶକୁନି ରାଜା ମୁଁ ରାଜା ହେବି ହଗିବି ମୋର ହଗଲାଟା ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଫିଙ୍ଗେଇବି ଚିହ୍ନାନ୍ତି ମତେ ଆଉ ଭାଇ এই বুড়া বেশি ফুটানি মারুছি ধর প্রথমে এই বুড়াকে বলিদান করিবা এ বন যায় থাও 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 রে এ বাবা এ মা থাও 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 রে থাও কইলে রে শালা নাগ ছুয়া বুড়াকে মারিছ তোম মানে কিড়া কি মরবো হ্যাঁ বুড়াকে মারবো তুমি কিড়া কি মরবো তোম মানে হেলা অভিশাপ দেই দেবি মো কথা লাগি যাব বুঝিল মারুছ মতে হ্যাঁ ভণজা তোতে এক নম্বর বলছিলি মুই হচ্ছি এক নম্বর না না কেই মো কথা বুঝবে নাই কালী কাকু টিকে স্মরণ করবি হে মা কালী মা গো হে মা জিত্রি বাউড়ি লাটা মুন্ডি ডেঙ্গো মান্ডি লামো চন্ডি কুকুর গন্ডি জিউতার রান্ডি সুটি ভেন্ডি এ মা চিকেন খাই মটন খাই মা গু খাই মুত খাই মা মা তোর খন্ডা সাথে পুজলে বলে মা ই তিন জনের মুন্ড খট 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 ছিন্ডি যাও মা মতে পুজলে মোর মুন্ড ন ছিডু গো মা মোর মুন্ড ন ছিডু মোর মুন্ড কো লুয়া বনাই দিও মা যেতে রেতে রেতে মিশন ন লাগু গো মা এতকি দয়া কর মা মু সকাল সকাল তোতে আসি পূজা করবি মা মতে ছাড়ি দে মা মু গোটে ধর্মী বুড়া মা ধর্ম বুড়া মু কার কেবে কিছু অনিষ্ট করি নাই মা খালি এই পাপিষ্ট মানুষটি বুদ্ধি দৌଥିଲି ଆଉ ସେଇଟା ମୋର ପାପ ଆଉ ମତେ ଦୟା କର ମା ଦୟା କର ମା ଦୟା କର রে কুত্রি এতে বুঝাউছি বুঝু নুহে না না এ বি বুঝু নাই গোট কাম করে মো ভণজা মানে তো ইয়াড়ে মুন্ড করে শোইছন্তি মু তাকর মুন্ড বাটে গোড় করবি গোড় বাটে মুন্ড করবি বুঝলে বলে মোর গোড় ছিড়ব রিক্সা রুক্সি মিশা চলাইবি হ্যাঁ কাই রে ভণজা ইয়া টিকে আসিল হ্যাঁ ইয়াড়ে গোড় করবি ইয়াড়ে মুন্ড করবি আর কাই রে নাগ ছুয়া মানে আরম্ভ কর কি মাতে মোর গোড় কাটা হি ফের এ রো রে সোলা রো কাই দিতি এ বাবা হে মা পাতাল ভৈরবী পিজামা এই পাপিষ্ট কুলাঙ্গার দুর্যোধন দুঃশাকর্ণ শকুনি গুড়ার রক্ত পিজা আজি তো খড়গ ঘাতে মানকর করছে শির ছেদন সম্ভাড়রে মূর্খ দুর্যোধন দুঃশাকর্ণ শকুনি গুড়া সুমরণ করতে বৈষ্ণ দেবতা কি আসি বঞ্চাইবি তো মানকু এই সম্ভাড় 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 কই যাবে না কি দোষ কলে কাই কি দণ্ড দৌছ নির্দোষী মানଙ୍କୁ আনি এই মানে নির্দোষী নন্তি মাতা দুষ্ট রাজা দুর্যোধন মূর্খ দুঃশাসন খল বুদ্ধিয়া মন্ত্রী শকুনি গুড়া কর্ণ আসিথিলে গৌতম তীর্থরে স্নান করিবা পাই নাগ ছুয়া সহিত মু খেলুଥିଲି ঘাটে নিন্দা অপমান করি মতে মারুଥିଲେ বাটে যুদ্ধরে পরাস্ত করি মন বান্ধি আনিছি মা মা ভৈরবী চরণ নিশ্চয় বলিদান করিবি এই সম্ভাড় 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 আরে তো বুঝুনু কাইকি এ মানে হচ্ছন্তি তো বাপা তোর বড় ভাই এ মানে তোর বাপা হেবে এ মানে কুমার কি যশোর জীব হে মা কালরূপী মা পাতাল ভৈরবী তুমি অন্তর্ধান হয়ে যাও মা তোমাকে মো হাত জোড়ছি কথা দଉଛି মা দিন না দিনে মু তোমাকে নিশ্চয় নরবলি দেবি নরবলি নিশ্চয় দেই মা চালি যাও তুমি কিছু দিন পাই মনে বঞ্চিବାକୁ দিও মা চালি যাও ভণজা দোষা টিকে দেখিলু ভণজা গলা কি ଅଛି ହଁ ମାମୁଁ ଚାଲିଗଲାଣି ମାମୁଁ ଚାଲିଗଲା ତ ମତେ କ'ଣ ବୋଲି ଭାବୁଛି ସେ ହେ ଚିନିନି ଶକୁନିକୁ କ'ଣ ଭାବୁଛି ମତେ କାଇଁ सोळा काळी
তুই কালি এলে মুই পর দিন সোলা কালি তুই মোর ভঞ্জার গড়কু বন্ধন পকে দিকি না যাইছ এ ভঞ্জা সোলা কালি তুই আজি এলে মুই টিপর দিন সোলা আবে সোলা দেখা দেখি হেবা সোলা মাইকিনা বলি তোতে ছাড়ি দেলি নইলে তোর জীবকু কাটতি আর ফুলি মত সঙ্গে চাকনা করি খাইতি সোলা আবে সোলা দেখা দেখি হেবা মামু মামু চোর গলা পরে কুকুর ভকিলা পরে কথা হଉଛ ତମେ ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନାହିଁ ମାମୁ କି ଲାଜ ମୁଁ କଣ ଡରବା ଲୋକ ମୁଁ କଣ ଡରବା ଲୋକ ହେଁ ଚିନିନୁ ସପୁନିକୁ ହେଁ ଚିନିନୁ ମାଡ଼ି ହଉଥିଲ ମାମୁ ଏ ଭଣଜା ସତୁରି ଏରିଆ ଆସୁଛି କି ହେଁ ହଁ ମାମୁ ଆଉ ଥରେ ଆସିବ ମାମୁ ଆସୁ আসু মুই কোন তাকু ডরুছি এ ডাক ডাক তাকু এ বেটা আবে সোলা কালি দেখা দেখি হেবা তুই আর মুই আ তো ମାମୁ କଣ ଦେଖିକି ଲୁଚୁଛ ମାମୁ ଏ ଭଣଜା ସତୁରି ଆସୁଛି କି ରେ ହଁ ମାମୁ ସେଇଟା ଏମିତି ନା କହିଦେଲି ସତୁରି ଆସିଲେ ମରିଯିବି ମୁଇଁ ଏ ଭଣଜା ଚୁପଚାପରେ ତ ମାମୁ ଆମକୁ କିଏ ରକ୍ଷା କଲା ଭଣଜା এই দেখুছ মামু ମାମୁ ଦେଖ ମାମୁ ঠিক সময় এই স্ত্রী লোকটা আসি ଆମକୁ আমাকে রক্ষা করেছি বাবারে সুন্দর হ্যাঁ মা এ মা কি তুমি মা মতে তোমাকে দেখি আজি মোর মা কথা মনে পড়ুছি তুমি ঠিক সময় আসি নথিলি এতে বেড়ে আমি পূজা এই সমান তিন তিন ঘন্টা হই থাকতু কি মা তোমার ঘর কোউঠি তোমার বাবা কিয়ে তোমার মা কিয়ে তোমার দাদির দাদি দাদি কিয়ে কুহ হ্যাঁ লেখার তুম ভাই বউ হিবে সেই কথা দিন না দিন নিশ্চয় জানি যাব লেখার তুম ভাই বউ বলে এটা ভীমর মাইকিনা নয় তো ভণজা হ্যাঁ হ্যাঁ মামা তাকু তো আমি গরল বিষ দেই মারিকি ফেঙ্গি ଦେଇଥିଲୁ সে কেমিতি আসিলা কেমিতি বঞ্চিলা কেমিতি ভজ্জার ছিল পুনি তার কেড়ে বড় পিলা হরে ভণজা কৌ নথিলি তার মাড খাইলে মতে ভীমর মাড খাইলা পর লাগুছি বলি ভীমর বেটা পাই তো সমান দেলা উপরে দৌথিলা হ্যাঁ বাবুরে বেলাল এমানকু মারি ছাড়ি দে ক্ষমা মাগি তাতে জানতই মানে যারে মূর্খ নির্লজ্জ লাজ দুষ্ট দশা দুর্যোধন মো বাপাঙ্কর ভাই বলি ছাড়ি দেলি যদি আউ কেবে এমিতি কুকর্ম কলে আসি মুন্ন মড়ি জীবন নেবি তুমানঙ্কর নাই রে নাতিয়া নাই আউ কেবে এমিতি কুকর্ম করিবনি বুঝিলু তু মতে জানিনু রে তুই মুই তো রজা তুই মোর নাতি নইলে কোন এন্তি কই তুই আলে ওজা বলি ডাকি দেখতো আলে তোর পাকে তো ডাকা বাটার নাই ইটিয়া আ আ মোর ধন আ আ ডাক আচ্ছা পাকে ডাকলা রবি লাভ নাই আচ্ছা কুটি গলা তোর কথা আচ্ছা ये राजा ये मोर धन मते ओजा बोलबा को किए नथिले रे धन আজি तू मते ओजा डाकले मोर काल जाई अटकी लागला रे मोर धन आटे के पाइबी रे धन आ मोर नाती দুই কুইন্টাল পর হছুরে বাবা মোর পরা বরকস বুড়া বলি দেখলি তোতে হ্যাঁ আমি যাউছু বাবা হ্যাঁ দিনে মনে পকেইবু মতে অজা টিকে রুহ গলা বেলে দি গালের দি থাপড় নেই কি যাও অজা নাই রে ধন মই ফাঁপড় খাই নাই তোর বাবা দোষক দিটা দে ধরি থাও মামু তুমি ধরি থাও মামু ঘরে গলে বন্টা করি খাইবা নাই রে ভঞ্জা মতে ধরবাকু জায়গা নাই মোর পেট ফুল হয়ে যাইছি মোর পিটি ফুল হয়ে যাইছি মোর ফেন্ডা মিশা ফুল হয়েছি খালি মু টিকে বাকি আছে এইটি তো ধরলে বলে পুরা চিনি পারবো না এটকি ঢুডুরা ফুলবো হ্যাঁ নিও যা মনে পকাইব কেমিতি নাতিয়া সহিত সাক্ষাৎ হয়েছিল আরে ন বাপুরে বেল্লাল
ଚାଲ ଧନ ସକାଳୁ କିଛି ଖାଇନୁ ଘରକୁ ଯିବା ଅନ୍ନ ଭୋଜନ କରିବୁ। ହଁ ମା ଚାଲ ଭାଇ ମାନେ ଚାଲ ଘରକୁ ଯିବା। ହଁ ଭାଇ ବେଲାଳ ଚାଲ। ओया था बुलु भंजा हैं कहीं दे तो एडी देखेड़े पूरा ओया हिले छी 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 तो ते किए करछि हस्तिनापुर राजा तोर मंत्री हे किछि लाभ भी नहीं रे भंजा जुआड़े जाओ तो सियाड़ जाय कुकुर कुतरी पूरा कुटकुटा मार खाउछु हैं केबे तो मारी थान तो काकू हैं खाली खाइबाटा जणा तो मान को आउ हैं मामो এই ষড়া রাগ চোর অধিক শক্তি হচ্ছে মামু। ଆଉ ତମର ଶକ୍ତି କୁଆଡ଼େ ଗଲା? ଖାଇବା ବେଳେ ଆଗୁ ଖୋଲି ପତ୍ର ଧରିକିନା ବସି ଦେଇଥିବ। ହେ তাহলে তুমি যুদ্ধ করিকে দেখো মামু। মতে চিনিনু আও তুমি আরি গল বলি মুই কোন ডরি গরি পড়ে যাবি কি হে সামান্য টেন্ডকা মানকু তুমি ডরুছ হে এ বড় দুসা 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 কোটি গলু এই টিয়গু धरी मो बाड़ी धरे धरे जागृत की धरती होला ने मो टोपी भी धरे मु युद्ध करीबी मु कोन डरवा लोग ना कोन हां चिन्नांती मते आ रे सरपछुआ गुडा को आसो आसो युद्ध करिब मो सहित जणे जणे आसो समस्त को पारी हो नहीं है ए बाबा छिपटाइला पर मारबे नहीं तो ना ना मारू मारू पलाई जीवी आ टी दादागिरी देखीबी ना अच्छा भाई माने धरई मुख बुड़क पानी चखई देबा ठीक अछि भाई बेला बेसी फुटाणी मारुछि ए भणजा टिके देखिलु मु मरिछि ना बंचिछि भात भात धरि कर साग डगराइबा जाइथिली कि माडरे बाबा यार मांड खाइले मते भीमर मांड खाइला पुर लागुछि भीमर लोक बाक नाही तो ना ना मु तार जेते लोक अछथि समस्त को जानिछि रे मूर्ख बुढ़ा कौथिलु पुरा तो बाड़ी सा समान नुह आपिया पुणी संग्राम करिवो आम सहित
ନାଇଁ ରେ ବାବା ଆରି ଖାଇବା ପାଇଁ ମତେ ଜାଗା ନାହିଁ ମୁଇଁ ପାରବି ନାଇଁ ରେ ବାବା हे माँ काल रूपी माँ पाताल भैरवी ए काल तू प्रकट होई जमासी आज पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी बुढ़ाकू तो पाद तले बलिदान करिबी रक्त पीबू माँ कंचा रक्त चालिया माँ पाताल देवी काल भैरवी ये बण ए नाग छुआटा पूरा गला ही जाइछि ଶୁଣୁଛୁ ତ କ'ଣ କହୁଛି ଏ ମା କାଣି ବୈରୀ କରକଟ ଇଚ୍ଛା ପଡ଼ି ଦାମ ଦେଇଦେବି ଏ ମାମୁ ସେଇଟା କାଣି ଭୈରୀ ନୁହେଁ କାଳ ଭୈରବୀ ଜାଣିଛି ବଣଜା କାଣି ବୈରୀ ବୋଲି ବୁଝୁନ ବାବୁ ସେ ହେଉଛି ମା ପାତାଳର ଦେବୀ କାଳ ଭୈରବୀ ବୁଝିଲ ସେ ପାତାଳର ଭୈରୀ ହଉ କି ସ୍ୱର୍ଗର ଭୈରୀ ହଉ ଡାକଲେ କ'ଣ ଶୁଣିବ କି ଓ ଭୈରୀ ଲୋକ ଆଉ ସେଟା କର୍କଟ ନାହିଁ ମାମୁ ପ୍ରଖଟ ମାନେ ଆସିବାକୁ କହୁଛି ଆଉ ସେ ବଡ଼ି ଦାମ ବୋଲୁଛି ଯେ ମୁଁ ଏଇ ବଡ଼ି ଖାଇବି ନାହିଁ ସେଇଟା ନାହିଁ ମାମୁ ବଡ଼ି ନୁହଁ ଚିକେନ ମଟନ ବୋଲେ ଝାଡ଼ବି ଖାଇବା ବଡ଼ି ନୁହେଁ ମାମୁ ସେଇଟା ବଳିଦାନ ମାନେ ତିତିରିଆ ଖେଚ ଏ ବାବା ମୋର ବୁରେ ଡାଡି ସତରେ କ'ଣ ଆମକୁ ପୂଜୁ হবে ইয়াডু ঘোড়ি আসুছি না ঘোড়া আসুছি রে মামু সেইটা ঘড়ি নু কি ঘোড়া নু মা পাতাଳର ଦେବୀ କାଳ ଭୈରବୀ ଆସୁଛି ଚୁପଚାପ ବସି ପଡ଼ କାହିଁକି ମୁଁ ପାଣି ଗାଧେଇବାକୁ ଆସିଥିଲି 12 ଦିନ ତ ଗାଧେଇ ନଥିଲି ଆଜି ନ ଗାଧେଇଥିଲି କ'ଣ ହେଇଥାନ୍ତା ସବୁବେଳେ ଏଇ ସଙ୍କଟରେ ପକେଇ ଦଉଛ ମତେ ଏ ବାବା ହୋଗି ହୁଗା ହେବାକୁ ହେବ ବେ ନା ନା ମୁଁ ଆଖି ବୁଝି ଦେଇଥିବି ଆଉ आइला कि भणजा हाँ मामू पहुँची गलानी भणजा आखि बुझी देछि रे केमिति दुसुची भणजा मामू दीटा हाथ दीटा खंडा धरिछि मामू ए भणजा से खंडा संगिया काम की हाँ मामू से खंडा संग तो तितिरिया खेच बाबा कि धंदारे पोसई देलो मते आउ कोनटा धरिछि रे भणजा मामू तार जीभ देखिले 3 हाथ लंबा 1 2 3 हे बाबा एतकी डेंग अच्छी हाँ मामू अरे भणजा से जीव संगे काम करब कि हाँ मामू जेमती डाहाणी माने रक्त शोषण करती सेमिति से जीव सहित आम मान रक्त को शोषण कर बाबा मोर रक्त आटी गल तो मुई मरी जीवी अरे केमती दुसी भणजा मामू आमे जेमिति फूल को माला गुंथि पिंधुना से सेमिति मनीष मुंड को माला गुंथि पिंधि ये बाबा मोर मुंड को सब पिंधबो बे बन जा हाँ मामू तम मुंड को मोर मुंड को समस्त मुंड को ए बाबा सूजी भूस बेबेनी हाँ मामू सेमिति तो रोगमा काई केंती उಸುमा रोमा टिकेर
भाई माने देखो देखो आमे गौतम गंगा तुटे पहुंची जाइछु चलो आमे नागर रूप धारण करी ए जल मध्य बुड़ी पहरे लुचकाली खेल खेलिबा भाई बेलाड़ गीत गोटे गाओना तुम मुखर गीत शुणी भारी शब्द लगे ठीक अच्छी भाई माने गीत शुणव तो तेरे शुण गाई दे भाई ना रे भाई शुण कहूची मो कथा मान चल जीवा बहन गौतम गंगा जड़े परिवा स्नान चल मो सांगरे कहे बेलाड़ सेन चल मो सांगरे कहे बेलाड़ सेन संगात भाई समस्ते जाना भाई समस्ते जाना चलो गीत गाई गीत आनंद रे करी नृत्य नाच गीत गायन नाच गीत गायन भाई ना रे भाई सुना कहूची मो कथा मान चल जीवा बहन गौतम गंगा जड़े परिवा स्नान चल मो सांगरे कहे बेलाड़ सेन बुझिलो भाई माने रची माने केही काकू भय करबो नाही गुरु टारु विद्या पड़ी छिकि पाय इच्छा कले तिरी जगदुक करबी जय आस हे गौतम गंगा तले स्नान करी घर को फेरी जीवा ठीक अछि भाई बेलाड़ तेबे आस आमे जल मध्य रे नागर रूप धारण करी बुड़ी पहरी लुचकाली खेली खेली घर को चली जीवा ठीक अछि भाई माने तलास आस रे आस आस करिबा स्नान सर्वे गंगा जड़े पसिण सर्वे गंगा जड़े पसिण आस रे आस आस करिबा स्नान पसी गंगा जड़े गाधेइबा सकले बुड़ी पहरी आमे समस्त एक बेले पसी गंगा जड़े गाधेइबा सकले बुड़ी पहरी आमे समस्त एक बेले कोई भीम से नंदन आसरे आस आस करिबा स्नान आस रे आस आस करिबा स्नान
ବେଲାଳ ସେନ ପରେ ବାଳକ 4 ଜଣ ଫୁଲ ଚଢ଼ାଇ ମୁଣ୍ଡା କରନ୍ତି ଦର୍ଶନ ଆସିଲେ ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଶକୁନି ମନ୍ତ୍ରୀ ସାଙ୍ଗରେ ଦୁଃଶାସନ ମାନସାଇ করে রঞ্জন ମାନସାଇ করে রঞ্জন শকুনি মନ୍ତ୍ରୀ ସାଙ୍ଗରେ দুঃଶାসନ ମାମୁ ଦେଖି ପାରୁଛ ହେଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ କେମିତି ଛନ୍ଦା ଛନ୍ଦି ହେଇ ଜଳଘାଟ ମଧ୍ୟରେ ଖେଳୁଛନ୍ତି ଯାତ୍ରା କାଳେ ସର୍ପ ଦେଖିଲେ ଅମଙ୍ଗଳ ଘଟେ ମାମୁ ହରେ ଭଣଜା ବାଟରେ ସର୍ପ ଦେଖିଲେ ରାସ୍ତାରୁ ବିରାଡ଼ି କର୍ସ କଲେ ଗଛରୁ ଡାଳ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଲେ ପଛରେ ଶୃଗାଳ ରଡ଼ି କଲେ ଅମଙ୍ଗଳ ଘଟେ ତାହେଲେ କୁହ ମାମୁ ଏଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ ଆମେ କ'ଣ କରିବା ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଏଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ ମାରି ନିଆଁ ଜଳେଇ ପଡ଼େଇ ଦେବା ସବୁ ଶୁଭ ହେଇଯିବ ବାସ୍ ଠିକ କହିଛ ମାମୁ ଶୁଣ ରେ ଭଣଜା କହୁଛି ଶୁଣ ଓହ ମାମୁ କହୁଛି ଶୁଣ ଶୁଣ ଭଣଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ନାଗ ଛୁଆଙ୍କୁ ସବୁ ମାରିଣ ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଏ ନାଗ ଛୁଆ ଗୁଡାକ ମାରିକି ନିଆଁ ଜାଳି ପୋଡେଇ ଦବା ପୋଡାଇ ଦେବା ନିଆଁ ଜାଳିଣ କାହିଁକି ଜଳ ଘାଟେ ସତି କାଦୁଆ ତୁଟେ ମାର ଭଣଜା ଦୁଷା ଆମ ଶତ୍ରୁ ଅଟେ ସେ ମାରେ ଭଣଜା ମାର ଦେଖୁଛୁ କଣ ମାର ଭଣଜା ଦୁଷା ଆମ ଶତ୍ରୁ ଅଟେ ସେ ମାରରେ ମାର ବେଗି ଯାଇଣ ପୋଡାଇ ଦେବା ନିଆଁ ଜାଳିଣ ଜୀବନ ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଭାବିଚାର କର ନାହିଁ ଶୀଘ୍ର ମାର ସେଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ ଠିକ ଅଛି ମାମୁ ଆବେ ନାଗ ଛୁଆ ହଟି ଯାଅ ଜଳଘାଟରୁ ନଚେତ ପ୍ରାଣ ଜୀବ ଭାଇ ଦୁଃଶାସନ ହତେ ହଟି ଯାଅ ହଇରେ ଖଣିଆ ମୂର୍ଖ ସର୍ପ ଛୁଆମାନେ ମହାରାଜା ଗାଧେଇବାକୁ ଆସିଛନ୍ତି ତମମାନେ ଦେଖିପାରୁନ ଆଉ ଶଳା ତମମାନେ ତାଙ୍କରି ଘାଟରେ ଖେଳ ଖେଳୁଛ ଭାଇ ମୂର୍ଖ ଶଳା ମହାରାଜା ହଁ କିଏ ମହାରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ମହାରାଜା କଣ ଆମ ଉପରୁ ବଡ ବଡ ତାକୁ ଆମେ ଛାଡ଼ିଦେବ ଛାଡ଼ିଦେ ସେ ଗାଧେଇଲେ କେତେ ନ ଗାଧେଇଲେ କେତେ ଡର ମାରୁଛି ତାହେଲେ ଏଟା ଚାଲ ଯାଅ ଭାଇ ନାଗ ଛୁଆ ଅରଣକୁ କଣ ତତେ ମିଠା ଲାଗୁଛି ଭାଇ ହଁ ମିଠା ଲାଗୁଛି ଆଉ ଅଧିକ ମିଠା ତ ମାମୁ ଶଙ୍କୁନି ବୁଢାକୁ ମରି ଗଲି ରେ ମରି ଗଲି ଯୁଆଡେ ଯାଉଛି ମତେ ହିଁ ଆଶା କରୁଛନ୍ତି ସେ ଶଳା ପାଣ୍ଡବାସୁର କହୁଥିଲା କୁଆଡେ ଚଟଣି କରିବି ବୋଲି ଏ କହୁଛି କୁଆଡେ ମିଠା ଲାଗିବ ମୁଇଁ କଣ ରସଗୋଲା ନା ଜିଲାପି ଭଣଜା ଚାକ ରେ ଭଣଜା ଚାକ ମାମୁ ଇଏ କଣ ମାମୁ ତମେ ପୁରା ଦୁର୍ଗନ୍ଧ ଗନ୍ଧ ହଉଛ ଗାଧୋଇନ କି ମାମୁ আরে ভণজা তুই পরা জানিଛୁ মুই অগাধুয়া বলিকি আজ একটু 12 দিন লাগা দেনি তুই সবরে চাকবাকু যাଉଛୁ পাগলা ছড়া এই আজি গাধেইকি আসিଥିଲି বান্তি ଆଉ করবাকু যাଉଛୁ হো ছাড় রে ভণজা প্রথমে সর্প ছুয়া মানকু মারবা বুঝলু ঠিক ଅଛି ମାମୁ ଆବେ ନାଗ ଛୁଆ ତାହେଲେ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ଏଇ ଯା ପ୍ରସ୍ତୁତ ঠিক ଅଛି ভাই তেবে আসো এই নাগ ছুয়া সহিত করিব সংগ্রাম ভাই মানে সমস্ত যুদ্ধ করিব প্রস্তুত হো ঠিক আছে ভাই বেলাল আমি সমস্ত প্রস্তুত আছি মামু তোমক পুଣି କଣ ହେଲା ମାମୁ মুই ডরি গলি রে এ বড় যা মামু
कौन पाई हस्त मामू अरे पागला बुझु तू काली का टेंडका माने दूध पिला दांत जोड़िली ए माने पुड़ी आम सहित युद्ध करिवे मामू मारी दे मामू अरे भणजा पाई हस्त मामू ए भणजा मोर बाड़ी संगे माने सोमाने माने बोटला का डांग गजराले चेंगा चेंगा हेजिवे ए माने कहउछन्ती आम सहित युद्ध करबे ए मामू अरे भणजा पागल बोले हस्त मामू अरे भणजा भूसा तू हेबु कोंडा भूसा बुझी हाँ अरे भणजा गोटे काम कर तू तो जानी छु भल भाव रे मोर शक्ति केते बहुत शक्ति ना मते मु काहे कि मो शक्ति को खर्च करिवि प्रथमे जा तमे युद्ध कर जदि तमे न पारिबो मु आसीबी बुझिलु ठीक अछि मामो भाई तुसा देखु तो कोन मारो हे सर्प छुआ मानको आक्रमण कर भणजा आक्रमण आसबे कुळांगार माने आस युद्ध करिबो हम सहित ठीक अछि रे पापिष्ट माने तेबे आस आस करिबा संग्राम कार केते शक्ति जणा पड़ी जीवो कि 19 वर्ष महामंत्री बड़ खुशी विषय भीमसेन और से मझिया बेलाबाड़ी सुंदर पुत्र बड़ुची नातिया गुरुकुल जाई पाठ पढ़ी सप्तम पास कलानी भारी सुंदर पिलाटा महाराज सुंदर नहेब किपरि जेमिति बाप को सेमिति पुओ बाप गुणे पुओ आउ माँ गुणे झियो निश्चय से बलवान शक्तिशाली किछु ना नथिबो यही तो महाराज माँ पुत्र को धरी आसती आस ये अपेक्षा करिबा वर्तमान देखिए मोर दर्शक बंधु बेलाळे सुन को धरी ता बापा निकट विद्या शिक्षा करिबा निमंते आसीछि देखिए बापरे बेलाळ गुरुकुल जाई विद्या शिक्षी सप्तम पास कलोनी आज तो अजा पाखे रही अस्त्र शस्त्र युद्ध विद्या शिखिबु हाँ माँ मु अजा पाखे रही अस्त्र शस्त्र युद्ध विद्या शिखिबी ठीक अच्छे धन चल अजा को प्रणाम करिबु प्रणाम श्री चरणी पिता आयुष्मती भवर मा बेला बाकी तू भाग्यवती हो शंखा सिंधुत्र वज्र पर कठिन हो उठ रे माँ सर्वकुशल हाँ बापा आप सर्वकुशल बापा अरे बेलाड़
ଅଜା କଣ ପ୍ରଣାମ କରିବୁ ନାହିଁ? ହଁ ମା ପ୍ରଣାମ ଚନ୍ନି ଅଜା। ହେଲା ମୋର ନାତି ମୋର ସୁନ୍ଦର ମୋର ଲାଡରେ ଉଠରେ ବାବା ଉଠେ ଉଠେ ଉଠେ। ଆରେ ବାବା ଏଡ଼େ ବଡ଼ ହେଇଗଲଣି ବାପା ମୋ ପୁଅ ତ ଶାସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟା ପଢ଼ି ସାରିଛି। ଏବେ ତମ ପାଖରେ ଅସ୍ତ୍ର ଶସ୍ତ୍ର ଯୁଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଶିଖିବ। ଠିକ ଅଛି ମା ବେଲାବାଳି ମୁଁ ମୋର ନାତିଆକୁ ମୁଁ ସବୁ ପ୍ରକାର ଯୁଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଶିଖେଇ ଦେବି। କେହି ମଧ୍ୟ ତାକୁ ଜିଣି ପାରିବେ ନା। ଠିକ ଅଛି ବାପା ବେଲାଳ ଅଜାକୁ ଅଳି କରିବୁନି ମନ ଧ୍ୟାନ କରି ବିଦ୍ୟା ଶିକ୍ଷା କରିବୁ। ମୁଁ ଏଇ ଗଲି ଆଉ ଆସିଲି। ହଉ ମା ଶୀଘ୍ର ଆସିବ। ହରେ ଧନ ମହାମନ୍ତ୍ରୀ ତମେ ଯାଅ ଅସ୍ତ୍ର ଶସ୍ତ୍ର ଯୁଦ୍ଧ ଜିନିଷ ନେଇ ଆସ। ଠିକ ଅଛି ନାଗରାଜ ମୁଁ ଏଇ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ନେଇ ଆସୁଛି। महाराज ए देखंतु मु सब शिक्षा यंत्र नहीं आसी। ठीक अच्छी महामंत्री दिय अस्त्र शस्त्र महस्त को बुझिल नातिया बेलाल सेन एथरा युद्ध विद्या आरंभ करिवा। प्रथमे खड्ग युद्ध एने धर अस्त्र करण मते आशीर्वाद करंतु गुरुदेव। अरे गुरुदेव नहीं रे मुई तो रजा अजा हेले कौन हम जी मते विद्या शिक्षा दउछंती माने से मो गुरु आशीर्वाद करतु। हो रे बाबा आशीर्वाद करूछी तू सर्वजुत विद्यार पारंगम हो जा। बुझिल नातिया मु जेमिति खंडा बुलेबी तू भी ठीक सेमिति बुलेबी। जदि उल्टा पुल्टा कोउटी बाजी गले मोर पेट पोटा भसली जीव रे बाबा। हो अजा आस आरंभ करिवा। हो रे नातिया अरे अरे मोर ऊपर माड़ी बसलु कि रे बुढ़ा लोक को अजा तुम कौन शक्ति नहीं कि? अरे नातिया मु जेमिति बुढ़ा हेलड़ी मोर शक्ति भी सेमिति बुढ़ा ही गलाड़ी। उठा रे बाबा उठा अजा आना गो बाबा। हाय हो नातिया खड़ग युद्ध पास हो गलु एथरा गदा युद्ध आरंभ करिवा। एइने धरे मुसळ भार मो सहित युद्ध कर मते आशीर्वाद करंतु गुरुदेव। हो रे धन मुइया का आशीर्वाद करूछी रे मुइया कुटकुटा माट खाउछी। हो आरंभ करिवा। बुझिल नातिया मु जेमिति गदा बुलेबी ना तू भी ठीक सेमिति बुली। हो जा ओजा ओजा ओजा
এই গদা সাথে তোমার ফেন্ডাই মারবি অজা শোলা ফেন্ডাই মারুছি হ্যাঁ মতে মারলে তোতে শিখিয়ে দেব কি হ্যাঁ অজা তুমি মো অজা না সেইଥିପାଇଁ ଏମିତି କହିଦେଲି ତା ବୋଲି କଣ ରାଗୁଛ ଆରେ ଧନ ତତେ ମୁଁ କାହିଁକି ରାଗିବି ମୋ ସୁନା ମୁଣ୍ଡା ନାତିଟା ଆରମ୍ଭ କରିବା ଅଜା ତମେ କଣ ପାଡ଼ିଲ ହଁ ରେ ନତିଆ ତୁ ମତେ ଗଦାରେ ମାଇଲୁ କେମିତି ପାଡ଼ିବିନି କହିଲେ ପବନ ପୁରୁଷ ତାକୁ କିଏ ଅଟକେଇ ପାରିବ ମା ମାଡ଼କୁ ଆପଣ ଯେମିତି ନାତି ମାଡ଼ବେ ଠିକ ସେମିତି ତୋ ମାଡ଼କୁ ମୋ ପାଡ଼ ବୁଝିଲୁ ଉଠାରେ ବାବା ଉଠ ଉଠ ମୋର ପାଡ଼ରୁ ଅଜା ଉଠ ହାରେ ବାବା ପେଟି ଗଡ଼ବଡ଼ କରୁଥିଲା ରେ ଟିକେ ଆରାମ ଲାଗଲା ବୁଝିଲୁ ନାତିଆ ତୁ ସର୍ବଯୁଦ୍ଧରେ ପାରଙ୍ଗମ ହେଲୁ ତୋତେ ଜିଣିବାକୁ କେହି ମଧ୍ୟ ନାହାନ୍ତି ନାତିଆ ଚାହିଁଲେ ଗୋଟିଏ ବାଣୀ ଜିଣି ପାରିବୁ ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳ ଏତେ ଶକ୍ତି ଅଛି ତୋର ଏଥର ଘରକୁ ଚାଲ ମୁଁ ତୋତେ ଗୁପ୍ତ ବିଦ୍ୟା ମନ୍ତ୍ରପାଠ ଶିଖେଇ ଦେବି ବୁଝିଲୁ ତୁ ଚାହିଁବୁ ମୁଁ ବାଘ ହେଇଯିବି ସେଇ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ିଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତୁ ବାଘ ହେଇଯିବୁ ଆଉ ଚାହିଁବୁ ମୁଁ ଯଦି ଭଲୁକ ହେଇଯିବି ସେଇ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ିଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଭଲୁକ ହେଇଯିବୁ ସେଇ ପ୍ରକାର ମନ୍ତ୍ର ବିଦ୍ୟା ତତେ ଶିଖେଇବି ବର୍ତ୍ତମାନ ଚାଲ ଘରକୁ ଯିବା ଅଜା ମତେ ତମ କାନ୍ଧରେ ବସେଇକି ନିଅ ନା ହଉ ରେ ନାତିଆ ବସେଇକି ନେବି ବସେ ବସେ ବାପରେ 2 କୁଇଣ୍ଟାଲ ପରାଉଛୁ ରେ ବାବା ତୁଇ হ্যাঁ কার নাতিয়া চাল ଯିବା অজা মু কোড়ে চালিবি তুমি চাললে সিনা ଯିବା ওরে নাই মু কହୁছি ততে চা হো হো চাল ଯିବା চাল বুঝিলে মোর মা বাপ ভাই ভৌণী মানে এই বেলাল সেন তা অজা ঠারু নাগরাজাঙ্ক ঠারু বিদ্যা শিখি মহাক্ষেত্রী হয়ে যাইছি তাকু জিଣିବାକୁ কেই ମଧ୍ୟ ନାହାନ୍ତି ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳେ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖି ନେବା ସେଇପରି କ୍ଷେତ୍ରୀ ବୀରକୁ କାହିଁକି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ମୁଣ୍ଡକୁ କାଢିଥିଲେ ଆଉ ବେଲାଳ ସେନ ମୁଣ୍ଡରୁ କେମିତି ନଡ଼ିଆଟା ଜାତ ହେଇଥିଲା ମୋର ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ବସି ପଡ଼ନ୍ତୁ ଦେଖିପାରିବେ ସେଇ ଦୃଶ୍ୟଟା।